लोकेशन तो आई बताओ। तू सही लोकेशन सर्च करियो? हाँ, हाँ, सही है। पक्का? हाँ। रुक, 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 आ एड़ी फाटक तो दिखे भाई पुराना टाइप री। आ की होटल है? आ तो जारी होटल है। झाड़ी? जारी, जारी होटल, जारी। अरे जारी केणी, तू काई सर्च करियो? झाड़ी लागे मने तो पूरी। ओ, गलती हूँ सर्च करी थी। हाल तो परो बे। वहाँ बदो ना। अरे सुन। हाँ? बा थार बहन कटे? बहन मैं लोकेशन भेज दी, बा लार लार आवे। पक्को आवे कोनी? हाँ। तू भेजी कोनी भेजी? अरे मैं भेज दी। यार तने ध्यान है? के? छोकी होटल सर्च कर, अपन सिर्फ एक दिन वास्ते रुकणो, थार बहन री परीक्षा है। तने ध्यान है? हाँ, मने ध्यान है, मैं चोखी होटल है। काई ठा बापू देख तू। अरे, मैं निंग राखियो। हाँ, तो ठीक है। अपन ने बढ़िया देख, एक दिन अठे रुकणो, अगर चोखी वे, तो आपां और रुक जावां 5-10 दिन। हाँ। ठीक है नी? पहले हाल देखां तो परे। पापा। हाँ। भले चोखी हो, भले कोजी हो, अठे ही रुकणो पड़ी, क्योंकि आपां यानी 50 किलोमीटर तक हम कोई होटल है ही कोनी। तू हावळ देखे कोनी देखे? अरे हावळ देखूं। मने तो काई फोन चलाणो वैसे आवे तो, पण सर्च करना मने नी आवे। अरे मने आवे, हगरी है। छी, कितनी गंदी जगह है। इन दोनों को बोला था ढंग की होटल लेना, पर ये। एक बात कऊं तने? हाँ? मारो बेटो है होशियार। कीकर ध्यान है? हाँ। काई होटल माथे लेर आयो तू, पालको और भायोड़ो देख, कितनी बढ़िया। मैं कही ना पापा, हगरी जगह मत लाऊं। हाँ, पण थने थारा बाप 50 किलोमीटर थने मने आ ई होटल दिखी। देखो पालको भायोड़ो, पालको अपन गांव में घणो नी रे, हैं? ये पहला पहला कोई होटल ही कोनी, अठे ले आयो। तू सर्च रे, मैं मोबाइल रे में थाने हैंग दिन लपड़ा मने उसी जगह घालियो है। हाल। तू सही ठाणे लायो कोनी लायो बाप जी? एकदम सही ठाणे। काई ठाणे? अरे। ए जाओ भाई। होटल में। अरे चोर, बाड़ी मायने किन पूछ? नहीं, बाड़ी मायने आयो किन पूछ? अरे बाड़ी में किन पूछन आयो? एक पापा, ये होटो ठोक ठोक ने मार देला। अरे तू बाड़ी में किन पूछन आयो? अरे एक मिनट, मारी बात तो सुनो, मारी बात सुनो। हाँ। मैं ये औलाद ने इंग्लिश पढ़ा टाइम बर्बाद करियो। क्यों, काई है? ओ, हूँ तो पादरो सर्च कर दियो यार। काई गूगल माथे? हाँ, गूगल माथे आजकल चालिया जो सर्च करे जो मने सही थी होटल। लोकेशन? लोकेशन ऊंधी पादरी हो। काई सर्च कर दी। काई लोकेशन सर्च करी भाई? जारी होटल बा, काई जारी होटल कर दी तो झाड़ी में लिया। ओ फार्म हाउस आपरो ही है काई? मो पूरा रो मालिक आप ही जा। मारी बात सुनो। हाँ। मारे बेटी रो है एग्जाम। अठे कोई बेटी क्या? अरे, मारे छोटी बेटी है बीरो। नहीं, कोई छोटी तो बिल्कुल अलाउ नहीं है। छोटी बेटी हो चाहे मोटी बेटी हो, यहाँ अलाउ नहीं है सर। मारी बात सुनो, अठूं 50 किलोमीटर दूर होटल पड़े और मानो सर, ओ सेंटर थोड़ो लारे है, वो थाणी फार्म हाउस है लारे, इन वास्ते कहूँ, एक दिन वास्ते सिर्फ रूम चाहिए, एक दिन वास्ते। अरे हेला को डबन एक दिन। तू चुप रहे। हाँ, ठीक है, मरो। कटे, थारी छोरी कटे? बा आवे लार, बा कटे तू भी लोकेशन भेज दियो बा। लोकेशन केणो भेज दियो? मैं देखियो, आ छोरी है थारे। अरे आ कोनी, मारे वा लारे आवे। देखो यूं सा, मने पहले बात तो इन माथे विश्वास नहीं हो, थारो छोरो नहीं है। मने ध्यान, हाँ, थे लूट पात आला आदमी। अरे। ओ छोरो नहीं है। अरे तो मैं एक, बेटा पैंट खोल। ए, कई पैंट खोले, थारा बाप यूं नहीं कह रियो। तो बस थाने विश्वास दिरो। अरे यूं नहीं, मेरे को विश्वास नहीं हो रहा, थे कहीं लूट पात आला तो नहीं हो। अरे ओ छोरो ही है, खोल। अरे नहीं, वाह, आ जाओ अंदर, मरो। एक बात बताऊं? हाँ। ये फार्म हाउस आप नौकर हो? हाँ, खूब, मैं नाटक पूरी मैं ही संभालूं। हाँ, चल लागे। बस मैं नौकर नहीं, मालिक हूँ। अरे, अरे, उन तो बुलवा। अरे, मैं मर जा, माय थने रुकणो तो नहीं, बाहर भाग जा। अरे, रुकणो सर, रुकणो बाप जी। मरो मायने। गुट्टा जड़ा मुंडा रान बेटा, मर जा तू। किशन, फोन ही कर देती हूँ। हेलो। हाँ, विनी। हाँ पापा, कहाँ पे हो? अरे, आएगी, आ रही, आ रही, मैं और भाई। आएगी तू? पापा, ये कौन सी होटल ली है आपने? अरे, होटल बहुत बढ़िया, अपन बेटो है नी वो। कौन? अरे भाई, ये मालिक मैं हूँ, मैं बात करूँ। मालिक है, थने अठे ऊबो कौन कियो? ए, वळ नया किराएदार है कई? पापा, ये कौन है? मैं बात करी नी। अच्छा, आप रा बेटी है। तू हंस मत ज्यादा। मारी बात सुन। पापा, ये कहाँ जगह ली आपने? वो अपन वो इंग्लिश पढ़े नी हो। अरे इंग्लिश, ये देखो साथ में ये सर्च करियो ऊंधी बात री लोकेशन। ये लंगूर कौन है? अरे वो लंगूर अठा रो ही है। अरे, आ ले जा थार काम है। अरे, अरे, नादान है। नादान है तो दूजा कमरे में रोक भाई। यार। हाँ, खराब कर दिया यार। बाप जी, मैं थाणो देखो, 1 मिनट, मने थोड़ी बात, हाँ, बात करो। बेटा, मारी बात सुन। क्या? 50 किलोमीटर दूर होटल है और थारा एग्जाम सुबह जल्दी और अठे इरी लारला पाड़ी तो थारे एग्जाम देवण आलो सेंटर है, सेंटर। सेंटर अठा पढ़्योड़ा लागो मने। के सेंटर, इसकी बातों मत आओ पापा, अपन रह लेते ना कहीं पे। अपने को नहीं तो ये रूम मिला। एक दिन की तो बात है, फिर अपन दूसरी, वो कल वहां जाके, तू देख इतना गुस्सा मत कर। क्या भाई है ना? इना क्या ना एग्जाम है? पटवारी। एक बात कहूँ? हाँ। क्या हुआ पापा? अरे बेटा, एक बात कहूँ तने? हाँ। थारी माँ ही पटवारी रा एग्जाम देवती। फिर? पण अब करूँ काई, दिरीजे कोनी। मने भाड़ा दो। थारी माँ छो देवती पटवारी एग्जाम, यहाँ का रहना है तो भाड़ा दो। ए, तमीज से बात कर, मम्मी है वो मेरी, पागल। बेटा। हाँ। थने हावळ हमजाऊँ। एक दिन रो काम है। वाह, वाह, रुको, की कोन, आ जाओ। अरे, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। आओ। हालो, हालो, आगे मारे कने। हालो, आप अरे भाई, तू क्या है? दूर होके बात, चल, चल। बेटा, गजब, थने मैं पढ़ायो और अरे, बच्चों को मारो मत। नहीं, नहीं। ए, गांव में झोपड़ियां में तो बाहर काढ और अठे। अरे बाबा, शहर में हलार अठे झोपड़ियां। अरे, ये होटल वीआईपी होटल है, यहाँ पे ट्रेडिशनल पापा, पुराने घर की याद आ रही है मुझे ये देख के तो पूरा। अरे, इम बेटा, एड़ा में निकल, आपा शहर में आवनी कोशिश करिया रो नाटो। अरे, ये ट्रेडिशनल है। छोड़ो पापा, छोड़ो, आ जाओ। इंग्लिश मीडियम में पढ़ायो इन्हें मैं। अरे, ये ट्रेडिशनल है, ट्रेडिशनल। ओ भाई, ये ट्रेडिशनल। तुम्हारी छोरी को पूछो कितना पसंद आया। नहीं, मुझे बिल्कुल पसंद नहीं आया पापा, बिल्कुल भी। फैसिलिटी तो देखो यहाँ पे। हाँ, ओयो में रुकियोड़ी है ना। अरे, अरे, तू जीभ ज्यादा करे, तू चुप रह, हुण। मैं मारी बात सुणो। हाँ। यूं कहूँ, थोरी छोरी ने हिड़क्यो है कई? अरे, बचपन में आ छोटी जने एकर खाई गो हिड़क्यो कुत्तो। कुकरियो। क्या पापा, आप भी? अरे, अरे, थने ठा कोन, तू छोटी ही बचे। अरे, चुप रहो, फालतू की बातें कम करो और जाके ना फोटोकॉपी करवा के लाओ, कल एग्जाम है मेरी, तैयारी नहीं करनी क्या मेरे को? तैयारी तो करनी, पण तू बेटा हेंग दिन काई फोन रे मांयने? अरे, मेरे कुछ काम है। क्या काम? कुछ नहीं, फोटोकॉपी करवा के लेके आओ जल्दी। बेटा। हाँ। अठे फोटोकॉपी री दुकान है? अपोरे अठे एक तो है अंतिम जन्म से लेके मृत्यु तक का सामान मिलता है, अन दूजोड़ी है अपोरे मेडिकल दुकान। मेडिकल दुकान वाला मशीन राखे फोटोकॉपी री, बठू आप करान लियाओ। मेडिकल वाला कद राखता रे? राखण लागा हमें। यूं तू मने हाव अनपढ़ मत समझे। अरे राखे हमें मेडिकल वाला दुकान। गली में बाहर निकलते या निकल। पक्का? पक्का। बेटा, तू अपन ध्यान राखजे, मैं कराई लूं फोटोकॉपी। एन जीते एरो ध्यान राखियो, लार कठे जेरोक्स काढ देला। हाँ, कहीं, जाओ। अरे मने पापा जल्दी आना, आप जल्दी जाओ। ठीक है बेटा, और रहियो। ठीक है। ध्यान रहियो दोनों भाई बहन। हाँ, वे तो भी छोटा भाई। ऊंधा पादरा सर्च कर लाए मने अठे। अरे नहीं, मैं ध्यान रखूंगी, आप जाओ। ठीक है। कौन सी क्लास में पढ़ते हो बेटा तुम? मैं दूजी में पढ़ूँ। दूजी में? और शादी हो रखी है आपकी? नहीं, नहीं। नहीं हुई? छोटा है वो। तो मोटो होए जके री कोनी होए, जब छोटा री तो कठ होए। कोई बात नहीं बेटा, मैं यूं कह रहा हूँ, आपका काई का एग्जाम है कल? मेरे पटवारी का एग्जाम है। तो पटवारी का एग्जाम का तो अपने पास पेपर रहता है। आपके पास? हाँ, मैं। जी, जी, वो फंसा वाला मैं पहला ही हूँ। तो मैं यूं कह, ये बच्चा आपका है? नहीं, मेरा भाई है। अच्छा, आपका छोटा भाई है? हाँ। चलो बेटा, इनको मैं खूकणिया दिला के लेके आता हूँ। हाँ, ठीक। हाँ बेटा, जा, खूकणिया दिलाऊँ तेरे को, हैं? ए, छोरा, ए, ए। क्या, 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 क्या इसका? वो अंदर खून खून क्या खेल रहा है। अच्छा, वो इसलिए है। मैं यूं कह रहा था, आप पटवारी का एग्जाम दे रहे हो? हाँ, मुझे पास करवा दोगे? अरे, मैं पास तो क्या, आपको, मतलब, ठेठ आपको ज्वाइनिंग दिला दूंगा। पक्का? क्योंकि मेरे पापा ने मेरे को बहुत परेशान करके रखा हुआ है, एग्जाम दे, एग्जाम दे, पता नहीं क्या है एग्जाम के अंदर। मैं तो आपको डायरेक्ट ज्वाइनिंग दिला सकता हूँ। अरे, ज्वाइनिंग तो मारे दायां हाथ रो खेल है। तो बायां हाथ का क्या? नहीं, बायां हाथ बिजी रहो, मारी बात सुन लो, हालो मैं आपने पटवारी बनाऊँ। चलो ना, मैं चलती हूँ आपके पीछे पीछे, आपको फॉलो करूंगी, है ना? ठीक है, आओ। मेरी बात सुनो। हाँ। बात लीक नहीं होनी चाहिए। हाँ, हाँ। मैं आपको पास करवा दूंगा। पक्का? ठीक है, आओ। हाँ, चलो ना। ओ पिंट्या। ए भाई, ए, आडो खोलो रे, नहीं रे। अरे पिंट्या, कने बड़ियो रे? अरे मैं आ रही हूँ। अरे, अरे, थारा बाप मांयने काई करे रे तू? मेरो आडो कुण दियो? मने वो, होनी वो मालिक। अरे कण मालिक, वो बांदर जेड़ा मुंडा रो? हाँ, वो बांदरो। ए बता, बहन कठे? बहन ने वो ज्वाइनिंग देण गयो। अरे ज्वाइनिंग, थारा बाप हाल एग्जाम ही कोनी है। अरे, बा तो ज्वाइनिंग देण गया। अरे कणी ज्वाइनिंग देने, मने हटके हाल बता। अरे की? मैं खुद पहले चार बार गवर्नमेंट सर्वेंट था। फिर? पर मेरे को टाइम नहीं मिलता, ड्यूटी माथे जावन करूँ। ये कहाँ पे आया था? आओ, मैं आपको पेपर देता हूँ, अंदर आओ। अंदर? नहीं, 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 मैं नहीं जाऊँगी। अरे, अब पेपर अंदर पड़ा है। नहीं, आप चले जाओ, मैं यहाँ पे खड़ी हूँ। अरे, वो पटवारी का पेपर अंदर पड़ा है। तो आप लेके जाओ ना, आप लेके जाओ, मैं खड़ी हूँ, मैं वेट करती हूँ आपका। आपको ज्वाइनिंग दिलाता हूँ, आओ ना 2 मिनट। अरे, ए विनोड़ा मार बैठो। ए भाई, रुक, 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 रुक। भाई, पापा तो जल्दी टाइम मत आई। क्या? ओ माने जॉइनिंग दिलावतो तो। अरे यूं नहीं। एक मिनट बैठ, पकड़ी तो। अरे आटा, तू आटा। अरे मारी बात तो सुनो। मारी बात तो, तू काई कहतो मैं? अरे यूं नहीं, फोटोकॉपी करा ली, देखी। फोटोकॉपी मैं तो करा रहा है, ओ काई करियो? पापा, मने कहे कि कमरे में बंद करियो। तू चुप रह। पापा, मने पेपर दिलावण आयो तो के मायने हालो, मैं हाथ पकड़ ले जातो तो मने। अरे मायने फोटोकॉपी दुकान, अरे यूं नहीं। मारी बात सुन। मैं तो राखूला नहीं, ध्यान राख। हाँ, तो मत राख। एक बात कहूँ बेटा, हाँ? ओ आपां ने इतनी दूर पागल बना रियो कि 50 किलोमीटर में होटल ही नहीं है। अच्छा। फिर आ अठे नी रे होटल लारे, हैं? हैं? बंद है। अरे बंद है। हैं? अरे बाबा, अरे बंद है, अरे बंद है। हाल बेटा, बंद है। आजा। अरे तू चुप रह। ऊंधा पात्र सर्च कर परो। हालो, आजा। तू इने ला। आ था बाप, गेट अठीने है, बठीने बोल दे, बोल दे। तू हाल बेगा, हाल, हाल। अठीने है गेट, बटकट मार। बात तो माने। आइंदा कदी ध्यान राखजे। मारे कने आगो थारे बा महंगा भाव रो चश्मो तोड़ दियो। तने तो जॉइनिंग दूं मारे कने। चुप रह। भाटा टेकूं बेटा लारे, भाटा टेकूं, भाटा टेकूं बेटा लारे।